चालो हरजी देवरा। वाह वाह। और मिलसी रामा पीर। दुखिया रा दुख काटसी जी, चंगा करे शरीर। जय हो। हरजी जी ने हर मिल्यो। वाह वाह। आडे मारग जाय। वाह वाह। पूजण ने घोड़ो दियो जी, दूध पीवण ने गाय। हाँ। भगवान की दया सूं। हाँ। रामदेव जी महाराज। हाँ। चलता फिरता। वाह वाह। राज करियो। अरे। और दुखी आदमी ने सुखी करिया। करिया। ये की काया सुधारी। और हर जीवां ने दर्शन दिया। दिया। भक्ति को मार्ग बतायो। वाह वाह। और आपका पाठ आप मांड्या। मांड्या। जागरणा दिया। दिया। श्री रामदेव जी महाराज। हाँ। हरभू जी और रामदेव जी मौसिया भाई हा। वाह भाई। तो जूनी जाळिया में। हाँ। सदा सदा ही मिलता। जय हो। और ज्ञान ध्यान की सत्संग करता। एक दिन रामदेव जी महाराज कियो। हाँ। कियो रे हरभू, रे हरभू, कियो हाँ महाराज। हाँ। कियो भाई, अब अंजळ संस्कार आपणो होतो ही है। जय हो। हे महाराज, क्यों? कि भाई भेरू राक्षस ने मारवा रे लिए अवतार लियो। बाबा। अरे वो म्हाको काम पूरो होयो और मैं समाधि ले ली है। जय हो। समाधि लेस्यां, कियो अबे। हाँ। हरभू जी कियो महाराज, आप समाधि लेस्यो। हाँ। तो मने तो एक पल भर ही कोनी चैन पड़े। बाबा। हमने आवड़े कोनी। ए हरभू। हाँ। आ तो होण तो यही लिखियो तो यही होसी भाई। अरे, अरे। जाणू तो पड़ी। या। दाता बेगाराम जी आपके बीच में। तो हरभू जी कियो महाराज। हाँ। कुण सी टेम का समाधि लेवो, मैं 24 घंटा तक सागे ही रहूं। बाबा। फिर रामदेव जी महाराज कियो। हाँ। के हरभू, समय घड़ी पुळा जासी। या। तने ठा ई कोनी पड़े। बाबा। तने कोनी ठा पड़ेगी। बाबा, बाबा। हे महाराज। महाराज। आ कोई बात है, मने ठा कोनी पड़े। या। तो अता दिन तो मोड़ा वेगो आवो। बाबा। अब कियो मैं दिन उगता ही आबा लाग जाऊं थां कने। हाँ। अर शाम तक लहर कोनी छोड़ूं। जाओ। छोड़ूं। कद लेवो देखां। आगे रहूं। शाम तक रात नहीं रहूं कने। अच्छा। हाँ। तो काई भगवान की दया हूँ। हाँ। बस समय आई। आई। श्री रामदेव जी महाराज समाधि ले ली। हाँ। और जितना ही साधु संत, देवी देवता, देवता। भगवान के प्यारा प्रसंगी सब या। समाधि में हाजिर होया। वाह, वाह। बांके मायने एक लखी बिणजारो। हाँ। वो लखी बिणजारो भी हाजिर हुयो। बाबा, बाबा। और समाधि में भगवान बैठगा जिण टेम हाथ जोड़ के, भगवान। हाँ। म्हारी भी एक बात सुणो। हाँ, फरियाद बापजी, फरियाद। बिणजारा बोल। हाँ। कियो देखो, मैं तो गांवां गांवां में म्हारो धंधो चलाऊं। या। अर गुणिया लेर जाऊं। या। एक जगह तो बैठ कोनी सकूं। बाबा। अर मैं थांकी सेवा कियां करसूं? या। ए बिणजारा। या। तू जठे ही डालो देवे। बाबा। जठे ही कियो म्हारो गूगल धूप चढ़ा दीजे। या। अरे पांच नांव बाबा का लीजे तो मान लूंला। बाबा। तो भगवान की दया हूं लखी बिणजारो बा सेवा ढाब ली। ढाबी। रामदेव जी महाराज समाधि लिया बाद में। हाँ। बिणजारा हूं वचन कर। हाँ। अरे हरभू जी हूं फेर मिलगा दूसरे दिन। जय हो। भाई जूनी जालियां में। या। दूसरे दिन फेर मिलगा। बाबा। हरभू जी मन में विचार करे। हाँ। आपां ने ज्यादा फेटो राखणो है अब। या। नहीं समाधि ले लेला। जाओ, पूरी चौकीदारी करनी है महाराज की। अब आ ठा ई कोनी हरभू जी ने। हाँ। के 2 दिन हो गया है। बाबा। समाधि तो ले ली है। या। और बाद में मिल रहा है। जाओ। कोनी ठा पड़ियो। बाबा। तीसरे दिन। हाँ। हरभू जी ने एक सपनो आयो समाधि को। सपनो? हाँ। अच्छा। तो भई सपना के मायने। हाँ। जणी महाराज समाधि में बैठगा। या। और समाधि ढक दी, बाबा। गुलाल बरसा दी, बाबा। फूल बरसा दिया, चादर ओढ़ा दी। ओढ़ा दी। इयान को सपनो हरभू जी ने आयो। और भगवान की दया सूं हरभू जी की नींद उड़े। उड़े। तो कांई हरभू जी घोड़े सवार हुए, कांई बातां। बड़े। हरे रामा बालद बरी करी आयो बिणजारो, हे जी भाई जो। बारी बारी। ए ल्याए उतारी चनण चौक के माय। सांझ पड़ी वो बाप जी ने ध्याया रे, ए जी। हाँ, लाए उतारी चंदन चौक के माय। सांझ पड़ा रे बाप जी ने ध्याया, ए जी भाई जो। ओ जी केवे धण्या ने अब बोटू गळे दूं। केवे हरभू ठाकर रे सुणो रे बिणजारा, ए जी। ओ, केवे धण्या ने गळे दूं। सुणो दादा भाई, ए भाई जो। हाँ, अब रे सुण लीजे अब तुम्हारा समाचार। कुण थारे देवर, कुण किण जावे रे, ए जी जी। अए, अब सुण लीजो ए मारो समाचार। कुण्या जी तो देवर, अरे कुण्या जी ने ध्यावे, ए भाई जो। अबया। या। ए जी कुण ने केवे, तू तो गुगले तू। मिलियोड़ा पीर, मेट कुण करसी, ए जी। मिलियोड़ा पीर मेट कुण करसी, ए भाई जो। राधा स्वामी, दाता बेगाराम जी आपके बीच में। बोलो द्वारकानाथ की जय हो। आ भगवान की दया सूं केवे। हाँ। बालद पर आयो बिणजारो, ल्याय उतारी चनण चौका के माय। माय। सांझ पड़ी, कंवर जी ने ध्याया के यो धण्या ने गूगल धूप। धूप। तो गूगल धूप खेयो। अरे साय रे। अरे वो हरभू जी ने बी दिन कोई सपनो आयोड़ो। अरे। ओ हरभू जी बेले तका उठ परा। बाबा। अरे घोड़ो सिणगार। हाँ। ए रवाना होया जो वो बिणजारो ही मिलो। जोत करतो बाबा की। अब बिणजारो मिल्यो जको तो मिल्यो। हाँ। पण बिणजारो इण की समय में मिल्यो जको आपको बाळद ने तो ढाब ली। या। अर धूप्या जोड़ आपको बा धूप ध्यान करे। ए करे धुआं धुआं। अरे भगवान, बे हरभू जी मन में विचार करियो रे, बिणजारा ने सदाई देखां। बाबा। पण धूप धुवाड़ा करता कदे ही कोनी देखियो। या। अर ओ कोई पीर प्रगटे दुनिया में। या। बिणजारा ने पूछां देखां। बाबा। केवे हरभू ठाकर, सुणो बिणजारा, सुणो मारा समाचार। या। कुण थारे देव, कुण ने ध्यावे, कुण ने खेवे तू गूगल धूप। या। हे बिणजारा। बाबा। मैं तने पहली दफे देख्यो धूप धुवाड़ा करतो। या। जो आ मारे मन की शंका है जिकी के तू मेट देवो। वो बिणजारो मन में विचार करियो, ए तो दोन्यू मौसिया भाई तो है। या। जकां की आपां धूप करां। बाबा। रामदेव जी महाराज को। तो अत्तो नेड़ो आके सनमने। हाँ। फेर क्यों समाधि ली जणा ए कठे रहेगा। या। हाँ। आ कांई बात हुई क्यों? अरे। बिणजारो कियो, बापजी आपने ठा है, क्यों छळो? हाँ, क्यों छळता फिरो दुनिया ने? अरे बिणजारा, मने कोनी ठा कोई बात की। अरे तू जल्दी हूँ जल्दी क्यों मने आ बात बता। क्योंकि हरभू जी ने बहम ओ हुयो क्यों आज आपणे सपनो फेर आयो है। अच्छा। समाधि को। या। रात ने सूता ने। तो माता रात ने कोई समाधि नहीं ले ली है के? या। तो ई वास्ते बिणजारा ने पूछां कियो देखां। बाबा, बाबा। तो कांई बिणजारो भगवान की दया हूँ बतावे। हाँ। अर कांई हरभू जी सुणे अर कांई आगे की बात। बड़े। हाँ, ये बार कहूँ देखो, देखो। या। वाह भाई। ए आज दाता केवे हरभू भाई सुणो रे बिणजारा, ए जी जी। केवे बिणजारो सुणो रे हरभू भाई। ओ आप सुणो रे अब थे मारा समाचार, तीन दिहाड़ा रे कंवर जी ने हो गया, ओ जी। आपणा समाचार, तीन दिहाड़ा रे कंवर जी ने हो गया, ए जी भाई जो। ओ जी छठो दिहाड़ो, थाली बाई ने जाई, पड़दे हुया पृथ्वी का राजा, ओ जी। आ पड़दे हुया तो द्वार काला नाथ, पीरां की दुआई में तो बोल द्वारकानाथ की जय। हाँ, तो केवे। हाँ। केवे बिणजारो सुणो, हरबू ठाकर सुणो म्हारा समाचार। बाबा रे। तीन दियाड़ा कंवर जी ने होगा, छठो दियाड़ो बाई डाली बाई ने जाय। हाँ, पड़दे हुया पृथ्वी का राजा, पड़दे हुया महाराज कुंवर। कुंवर। और पीरां की दुआई में कूड़ नहीं बोलां। बोलां। हे हरबू जी, श्री रामदेव जी महाराज समाधि ली है और थांका मौसिया भाई है, ज्यादा दूर जाबा की बात ही कोनी। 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 और बांको धूप ध्यान कियो, मैं वो बतायोड़ो है जको करूं। करूं हो। बी बिणजारा आली बात, अर वो हरबू जी आलो सपनो, दोन्यू एक ही मिलगा। मिलगा। हरबू जी के मन में विचार हुयो, कियो सफा झूठ तो कोनी, पण आ तीन दिन आली बात है, आ तो झूठी है। झूठी है। पण आ समाधि आली बात कांई ठा थोड़ी घणी सांची हो सके। हो सके है। क्योंकि आपां रात ने सूता, कोई अचानक ही कियो कोई बोंडर करियो रात ने। वाह, वाह। महाराज। हाँ, तो कांई बिणजारा की बात सुणी। वाह, वाह। अर कांई हरबू जी जल्दी सी घोड़ो सिणगारे। या। अर कांई जूनी जालियां में जावे। वाह, वाह। अर कांई बातां। बड़े। आहा, ये बाहर कहूं देखो दो एक ना और है जको। अमन जो। जाय रे पूग्या, अब बे मालाळी वो जाळ। सोवन छिड़क हली मालाळी पर बैठी, ओ जी, जियो। आए जाई पूग्या मालाळी जाळ, सोन छिड़कली मालाळी पर बैठी, ए जी भाई जो, ए। या, या। ओ जी हरबू जी मन में करे वो विचार, डाई डाई उठ, हे जीवणी तू आजा, हे जी, जियो जी, जियो। हरबू जी मन में करे वो विचार, डाई डाई उठ, जीवणी तू आजा, हे भाई जो। झोला, झोला। ऐ सूना मिलना, हे द्वारकाळा नाथ, मिलियोड़ो पीर, मेत कुण करसी, ओ जी, जियो जी। हाँ, सूना मिलना, ओ महाराज के द्वार, मिलियोड़ा पीर भाई, मेत कुण करसी, ए जी भाई जो, ए। ओ जी, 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 जी। बोलो क्यों? पहलो नाम भगवान कोई रियो। रियो। हाँ, तो यान क्यों है? हाँ। हाँ सा। भूंग पलाण पड़्या पत मारग, जाय पूग्या मालाळी जाळ। सोन चिड़कली एक मालाळी पर बैठी, हरबू जी मन में करे विचार। सदा मिलता बी जगह पूग्या, भगवान कोनी मिल्या। हरबू जी निजर पड़ी, बी जाळ में एक सोन चिड़ी बैठी। बैठी है। विचार करियो, हे सोन चिड़ी, तू ढाई बंड है। अरे। जीवणी आजा जो मारा सूण सही होय जावे। सूण काई है, कियो रामदेव जी महाराज जल्दी हूँ जल्दी मने मिले ने। अरे। तो ही आजे जीवणी, नी आजे ही मत। हाँ, बैठी रीजे। सोन चिड़ी कहता टेम लागी, ढाई बंड ही जो जीवणी आई। है। हरबू जी मन में विचार करियो, देखो बिणजारो कत्ती झूठ बोली है। अरे। काले मिल्या अर आज और मिलसी। बाबा। अर बिणजारा की बात झूठी हुसी। बिणजारा हूँ हरबू जी कोल बचन कर लिया कि और झूठो हो जावे जद करूँ काई थार में। हाँ। कियो म्हार में क्यूं ही कर सको भलाई। तो काई भगवान देखा रामदेव जी महाराज दर्शन देवे हैं। हाँ। अरे काई आगे की वार्ता बणे। तो काई बैठोड़ी राम सभा ई सुणे। हे आज रामा जूनी जूनी जाळ्यां माई भालो रे भड़कियो, हे जी। अरे रामा जूनी जूनी जाळ्यां माई भालो रे भड़कियो, हे जी भाई जो। आए आए मिला हराजी कुंवार, मेळाळी जाळ्यां में मौसी वो आया मिलगा, हे जी, जी, ओ जी, हे। हो जी अमल तणी हो करी मनवारी, जाजम ढाळ रे जुगत करे बैठ्या, हे जी, जी ओ हे। आए अमल तणी वो करी वो मनवार, जाजम ढाळ जुगत करी बैठ्या, हे जी भाई जो हे। ऐ मिश्री को भाव बटायो रे महाराज, मोती रे चूर मिठाया लाडू बंटगा, हे जी, जी ओ हे। भाव बटायो महाराज, मोती रे चूर मिठाई बंटगी, हे जी भाई जो हे। हो पीर जी अजमल घरे अवतार की जय हो। हाँ, तो भगवान की दया सूं कवे। हाँ। जूनी जूनी जाळियां में भालो भळकियो। वाह, वाह। आ तो दिखे लीला घोड़ा को असवार। असवार। जाजम डाळ जुगत करे बैठ्या। बैठ्या। अमल तणी होई मनवार। मनवार। और मेळाळी जाळियां में मौसी आया मिलगा। मिलगा। दर्शन हड़बूजी खुशी हुया। हुया। ए भगवान, आज तो क्यों बहुत टेम लाग री है मने तो। अरे। अरे हड़बू, सदाळी टाइम ही तो है। अरे। तने लाग गई है। क्यों नहीं, नहीं, आज तो बहुत ही उडीक्या। बोली टेम होगी। तो 1.25 घंटा की सत्संग करी और अमल अमल लियो। अर भगवान द्वारकानाथ क्यों हड़बू, अब काले आपां और मिलसां। हड़बू जी मन में विचार करे, काल कुण ना आवे। एक एक मिनट ज्यादा हो री है। बाबा। म्हारे तो जीवां को झगड़ो लाग रियो, का हुई कांई? हे महाराज, को एक बात तो सुणो। अच्छा। हड़बू जल्दी बता क्यों तू? हाँ। तो कांई हड़बू जी? हाँ। बी बिणजारा वाळी जकी बात है, जकी रामदेव जी महाराज के सामने पेश करे है। अरे! और कांई देखा बातां बणे, और कांई राम सभाई सुणे। सुणे है, ये जाणी तो। दाता बेगाराम जी आपके बीच में। ये थोड़ी बात बाबा करो विस्तार, मैं तो सुनो रे बाबा। ओ पड़दे हुआ ये द्वारका नाथ, पीरा की दुआई में तो कूड़ कोनी बोलां, हे जी। हाँ, पड़दे हुआ नी महाराज केवाड़, या। बोल द्वारकानाथ की जय हो।